हेलो दोस्तों, आप सबके बीच में एक चैत वाला गीत लेके आई हूँ। अभी जो कटाई हो रहा है तो पति अपने पत्नी से कैसे कह के झुलाने के लिए जिद कर रही है, इस गीत के माध्यम से आप लोगों को सुना रही हूँ। अरे भूसवा बेच झुलनी लई द बालम, भूसवा बेच झुलनी लई द बालम, भूसवा बेचब त बैल काऊ खइहा, भूसवा बेचब बैल काऊ खइहा। अरे बैलऊ बेच झुलनी लई द बालम, बैलऊ बेच झुलनी लई द बालम। बैलवा बेच खेती कैसे होइहा, बैल बेचे जइहा खेती कैसे होइहा। अरे खेतियाऊ बेच झुलनी लई द बालम, खेतियाऊ बेच झुलनी लई द बालम। खेतिया बेचब लड़िका काऊ खइहा, खेतिया बेचब लड़िका काऊ खइहा। लड़िकाऊ बेच झुलनी लई द बालम, लड़िकाऊ बेच झुलनी लई द बालम। लड़का बिचैया त रहब हम कैसे, लड़का बिचैया रहब हम कैसे। अपनाऊ बिक जा झुलनी लई द बालम, अपनाऊ बेच झुलनी लई द बालम। अपना जब बिकबै रहबू तू कैसे, अपना हम बिकबै रहबू तू कैसे। रहिले बई हम झुलनी लई द बालम, रहिले बई हम झुलनी लई द बालम। देखा चाहे दोस्तों? जोन बेचो हमें झुलनी चाहे। दोस्तों देखा, अपने आदमी बेच के झुलनी जरूर चाहे, हम आदमी भले बिक जाए। आजकल के जमाना देख लो ऐसा हो गया बाटे। सब और जिद करती हैं। कैसा लगा?